ऊंची है बिल्डिंग। हेलो दोस्तों, good morning. Good morning. Good morning. आज दोपहर हो गई है तो हम लोग गुड मॉर्निंग कर रहे हैं। अच्छा। और ये मेरे साथ जो भाई है वो बहुत मेहनती है। ये मेहनत करथस ना भाई? हाँ हुआ। कैसे करथस? अरे, भैंसा मन के जगह मैं यहाँ ढुलाथा गाड़ा लगा। अच्छा। हाँ। ये आदमी बहुत मेहनत से पिक्चर बना रहा है। हाँ, अरे। और ये आदमी बहुत, का करत है पिक्चर में ते? गुंडा रोल है। मैं आलू गुंडा का रोल हवय। आलू गुंडा का रोल है और संगवारी हो। आलू गुंडा का। संगवारी हो, अपन पिक्चर में अमरीश पुरी, हाँ। गुलशन कुमार सब गुंडा देखिया। हाँ। पहली बार अपन आलू गुंडा देखिया। हाँ हो। हाँ, सही बात है। और चटनी हमन तैयारी चलत है, अभी चटनी ले बर जात हन हमन। हाँ, तो ओतना टाइम मार रहे मुंह में चटनी ते का है? वो अलग से चटनी एखर मुंह में मारे रहन। अउ ये अभी खाना खाए बर जात हस का? हाँ, खाना खाए जात हन। खाना में का खाबे ते ह? जे बने रहे तेला खा ले। हाँ। अरे कुकुर नहीं। तो मैं जैसे बताया, ये बहुत मेहनती आदमी है, ये दिन भर मेहनत करत रहिथे। हाँ। अउ कल भी मेहनत करत रहिथे, अउ कल भी करहूँ बोलत रहिथे। हाँ, कल भी करहूँ। बहुत मेहनती है। हाँ। त संगवारी हो। जय जोहार।